हेलो, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। मन उसने पांच घर ल मांगे, एक झन अउ बाहर रहय गा उसने। अउ फागुन तिहार के दिन, तिहार के बात हे, तिहार के पहिली रांधे रोटी पीठा ला। तिहार के दिन रोटी पीठा रांधे, तब वो महत्व रहय। चीला रोटी ला हरेली के दिन खान, हरेली के दिन नांगर बांधे रे, अब चीला खाना हे कहिके कोठा म धमके रहन। हे नी, वो चीला ल चढ़ान, ऊंचे खान चीला ल। कइसे? अब तो रोज डोसा खात हे, चीला के महत्व हे? वो तो चीला हे, वो का हे? बरा सोहारी सब ल कहाँ खान? तिहार बार। गली म रेंगते, इकर घर अइरसा रांधत हे यार, इकर घर बरा रांध, वो सेंट आ जाय, वो तिहार के महत्व बदल जाय। अउ अब वो तो रोज बरा खात हस, रोज का तिहार के महत्व हे कथस? नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली तिहार बिहार ल सोरियात रहन, कते दिन रे हरेली, हाँ चीला खाना हे यार। ये दे। आठे गोकुल ल ताकत रहन, वाह, रोटी रांधथे भइया, उपास रबे ते कहि। कई झन रोटी खाए बर उपास रहय बिचारा मन। अब तो रोज रोटी खाथे, कते उपास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हरेली तिहार के दिने वो ब्राह्मण भीख मांगे ल गिस, अउ भिक्षा भ्रमण करे ल गे हे ना, तब बरा बनात रहय गा एक घर। वाह, भिक्षाम देहि माता राम कथे, आओ, आओ महाराज बइठो। अब बरा बनात हो दई कथे, हव, तहू मन खाहू महाराज। अब देते न खाते न दई, खाते न दई। अब बरा ल काला रेंधहू, तो जुड़ा जही, तेकर ले ये पीठी ल लेग जा किहिस। अब का कन पीठी ल दे, अब यहाँ कन ल थोरे दिही यार। का कन दे दिस पीठी ल। अब पीठी ल बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहय। अब आगे घर में कथे, महाराजिन ल किहिसे वो, कथे, काय? ए ले, ए बरा ल बना। अई काकर घर? तोला का करना हे रांधे से मतलब? सब ल बतात रहो, मैं नहा कात हूँ, जल्दी रांध किहिस। अब दे दिस पीठी ल, अब पीठी ल, अब कतका दुए झन तो कतका बनात रहूं, नान नान कहिके पांच ठन बनइस ओ बम्हनी न। पांच ठन बरा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच ठन, अब पांच ठन बरा बनाइस हे, हे नी, बाम्हन नहा कहि त दू ठन दिस ओला गा। दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस, तीन ठन चूल्हा पाट में। बाम्हन कथे, कइसे दू ठन देथस ओ? के ठन बनाए हस? कथे, पांच ठन। त मोला तीन ठन दे ना। ओ, जे खाए आप ते खाए पांच, हम तीन ठन खाबो। हम ह तेल फूर में जरे हन सरी आगी में, हम तीन ठन खाबो। बाम्हन कथे, मैं ह मांग के नाने हों त तो बरा ल बनाए हस, हमला दे तीन ठन। बम्हनी कथे, हम तीन ठन खाबो। अउ दोनों में झगरा होगे ददा, वो बरा के सेती। बाम्हन कथे, मैं उसने में नी खांव। कथे, झन खा दई किहिस। अउ बाम्हन भात में माढ़े रहय बरा ते उठ गे गा, नी खाइस। तीन ठन बरा चूल्हा पाट में, दू ठन बरा थारी में, अउ दोनों झन सूत गे आनते तानते मुंह करके। अउ बाम्हन कथे, जे अघवा के गोठियाही नी, ते दू ठन खाही कहि दिस गा। बम्हनी कथे, तोर संग गोठियाए बर हमू नी मरत हन, नी गोठियान किहिस। ओती मुंह करके ओ सुते हे, एती मुंह करके ए सुत गे। मंझनिया बीत गे ददा, संझा होगे, त गा दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा होगे। बम्हनीन कथे, उठो का दई, दिया बारे के बेरा होगे। मैं नी उठों दई, मैं दिया बारे ल उठहूं अउ गोठियाहूं, तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाएंगे। बम्हनी नी उठिस। बाम्हन कथे, पूजा पाठ के बेरा होगे, उठ जांव का? कथे, नी उठों, मैं गोठिया पारहूं, तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी उठिस, दोनों के दोनों मंझनिया नी खाइन, ते नी खाइन, सांझ के नी खाइन। अउ नी खाए ते का नींद परही, 9 बजत ले जागिन, भूखा म नींद पर गे, ते कहाँ के बिहनिया उठे ददा, 9 बज गे। आन दिन बिहनिया ल उठ जाए, 9 बज गे, बनिहान निकल गे गांव के मन। गांव के मन चिल्लाइन, अई, ये महाराजिन महाराज मन कइसे हो, एक जुवार के कपाट बंद हे या? चिल्लाय लग गे, ये महाराजी, ये महाराजी, अरे उठो नहीं या, आन दिन तुमन पूजा करो त हमन उठन दई, अउ आज कपाट लगे हे। महाराजिन कथे, मैं नी उठों, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। महाराजिन नी उठत हे। महाराज ल कथे, महाराज, अरे उठो नहीं दई, वहां तो 9 बज गे, सब बनिहान निकलत हे। महाराज कथे, मैं नी उठों, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं। 9 बज गे ददा, चिल्लात ले गांव भर के सकला गे। का होगे? कथे, एक जुवार होगे बबा, महाराज महाराजिन मन नी खोलत कपाट ला। एक काम करो रे, कपाट ला टोरो किहिस गा गांव के मन। अउ कपाट ला टोरो किहिस त बाम्हन कथे, भगवान, मांग जांच के कपाट लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधाबो, हे नी? अउ टोर दिही त काला ओधाबो किहिस, बाम्हन कथे, टोरन दे, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। टोर दिन कपाट ला गा, अउ कपाट ला टोरिन अउ महाराज डहर गिन, ए महाराज कथे, टोर तो डारे हो, काला उठहूं किहिस। अउ चुप मिटका दिस, हलइन गा, ए महाराज, ए महाराज कथे, नी उठिस। गांव के मन कथे, नहीं हे भइया, वो तो हला डारे मार कहाथे। महाराज नहीं हे कहाथे, वो जियत हे, ओला मरत घोषित कर दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ल कथे, महाराजिन ल देखो, जाके महाराजिन ल हलइन, ये महाराजिन, ये महाराजिन, चीट न पोट, ते नी उठत हस त मैं थोरे उठहूं, मैं उठहूँ अउ गोठियाहूँ तहन मैं दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाहूँ। महाराजिन तक नहीं उठिस ददा। नहीं हे बहिनी, कइसे? कनहो डाहर ले बरी वरी नाने मांग के त महूँ ल दे या। अब्बड़ सुंदर महाराजिन। नहीं हे, मैं थला दा। अब दोनों झन जियत हे, दोकही दोकहा। एमे एकर मुर्दा निकलत हे, देख कइसे ऐलान होगे गांव में। सुनो, सुनो, महाराजिन महाराज बीत गे हो, चिता लेगे बर लकड़ी निकालो हो, छेना देव कहा। अब एमन जियत हे अउ सुनत हे, बाम्हन कथे निकालन दे, हम नहीं उठन, हम उठबो तहन हम तो दू ठन थोरे खाबो, हम तीन ठन बरा खाबो। कइसे? ओती लकड़ी निकल गे, गांव के मन कपड़ा ओढ़ात हे, हरदी चुपरा डारिन, चैली बंधा गे, छेना म आगी सुलगई हो गे, ले गा उतारो कहात उतार डारिन, है नी, लई फूट गे, है नी, लई गुलाल बुक दिन, पइसा ल डार देव, चिल्हर पइसा ला, महाराज ए गा सब दान कर देव कहात, वहू ल सुनत हे मन। लई नांदा रे की कथे, हव फूट गे, बम्हनिन कथे फूटन दे लई ला दई। हम थोरे उठबो, हम उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। चैली उठा डारिन ददा, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। बाम्हन कथे कहन दे, हम नहीं उठन, हम उठबो तहन हम थोरे दू ठन बरा खाबो। आगू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ दोनों झन ल गांव निकालत रहे, ओतकी जुवार पुलिस वाला आगे गा। घोड़ा म आय पहिली, पहिली पुलिस वाला मन, अउ घोड़ा म आइस त पुलिस वाला कथे, "ये क्या है, डबल लाश?" कथे, "का करन महाराज, महाराजिन महाराज बीत गे दोनों झन, सती नारी गा, वहू बीत गे गा।" अरे महाराज हे? कथे, "हाँ, चलो भाई हम भी चलते हैं," कहिस गा। अब पुलिस वाला घलो घोड़ा म चघे चघे चल दिस, है नी? त चिता रचे पांच झन ल किहिन, अब जाव रे जवनहा मन रचो, हमन बइठे हन सियनहा मन। अउ सब झन एकर छइहां म बइठिन, खूंटा ठेकिस ते बागन ल बांध दिन घोड़ा के, घोड़ा बंधा हे, पुलिस वाला संसियान मन बइठे हे, अउ पांच झन मन अब गिन, लाश ल मढ़ाई ते करा, पांच झन चिता रचत हे, चार झन रचिन, एक झन डारा ढुलात हे अइसे। वो मरे रहा तेला, है नी? अब पति पत्नी तो जी कहाँ अलग अलग रचबो, एके ठन रचो किहिन। ओहू ल सुनत हे मन। वो बाम्हन कथे, "रचन दे, हमला का करना हे? हम थोरे उठबो, उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" अब इकरे चिता रचात हे ना, अउ चिता रच दिन, लेव गा, महाराज ला चघाव, ओला चढ़ा घलोक डारिन, बम्हनिन ला घलोक चढ़ा दिन, बाम्हन हब्बड़ खोटला ल मढ़ाइन गे एमे गा। ऊपर में अउ लकड़ी नहीं रथे वो, एमे मढ़ाई तहन बाम्हन कथे, "अइसने मांगी टीप दी भगवान।" है नी, तब तो बाम्हन अइसे रचे रहा तेला फेंकिस गा, है नी, अंगेठा ला। "ले वो तेह तीन ठन खा लेबे," किहिस गा। हाँ, बम्हनिन सुते रहा, वहू उठ गे। "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन," अइसे किहिस गा। वो रचत रहा, ते मन पांच झन रहे ददा। पांच झन ओमन गनिन हे, तो हमी मन ला कहात हे भइया। अब बम्हनिन जादा खा खाय, वो तीन ठन खाहूं कहात हे। भागो, भागो, कइसे वो तो बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। बम्हनिन तीन ठन खाहूं कथे, बाम्हन दू ठन खाहूं कहात हे। अब ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। अब बइठइया मन भागिन, पुलिस वाला घलोक घोड़ा म चघ गे। वो बागन ल हेरा नी पाइस ददा ओहा। बागन ल हेरा नी पाइस, हाँ, जब मारिस कोर्रा नी खूंटा सन में उखन गे वो बागन। अब जब भागे घोड़ा हा त खूंटा उदक के भड़ाक ले परे पुलिस वाला ल। अब पुलिस वाला कहा, "मैं कहींच नहीं करें दाई हो, आय भर रहेंव मैं हा," कहा। वो का हे परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलिस वाला थाना जात हे, अउ गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनिन झगरा होत आत, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" त छेव घर वाला मन कपाट लगे रहा, वो सेंध बल देखे अइसे। उदे, उदे आवत हे, कथे, "झन गोठियान दो, कहाँ हमरे घर आ जाही।" कइसे? ओमन जियत हे ददा, मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन घर करा आइन तब चिल्लाय लगे, "बबा हो, हमन मरे वरे नहीं अन गा।" त कइसे? "ए बरा के झगरा हे," किहिस। तब सियनहा मन हिम्मती मन आइन गा, "का होगे?" कथे, "बरा के झगरा हे।" कइसे? "जे अगवा गोठियाही ते दू ठन खाही।" अउ तोरे दोकहा, तुम्हर बरा के सेती हमर परान निकल जाय रहितिस। "ले जाव, अब खा डारहू," किहिस। जाके बरा ल देखथे त बरा लरा गे रहय। दिन भर अउ रात भर में बाँचही वो, वो बाम्हन नी खाइस न बम्हनी नी खाइन, सोझे सोझे जियत जियत मसान गड्ढा गिन हो। बस अतकी फायदा पाइन। तो लालच बुरी बला हे, लालच करथे तेला, है नी? हाँ, संकट भोगे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।